सप्टेंबराची 8 तारीख ती सायबिणीच्या जल्माचो त्या दिसा दिश्टी पडटा जमल ल्हान भुरग्याचो नोवेनाच्या मिसार ती कोता जीवर त्या फुलाचो मोतीचे ते सगलो लोक कोता दोर्याका गांवचो ल्हान निवड बायरुसान बेतात लायणी करून खोशेन बरोन मुरगोडटात ती फुलां हातीन धरून सायबिणीचे गायन गायन इगोर्जेन वेळटो सारून सायबिणीची मुर्ती नेटोयता फुलांनी भरून ल्हान निवड बायरुस्तान बेतात लायणी करून खोशेन बरोन मुरगोडटात ती फुलां हातीन धरून सायबिणीचे गायन गायन इगोर्जेन वेळटो सारून सायबिणीची मुर्ती नेटोयता फुलांनी भरून सगळे आमी बँड्रा वेता विसरोंक जायना तो दीस सायबिणीच्या पांया लागीं आमी आयकोता मीस कितली गोटी परवाना आमी कोत्तात साक्रिफीस भायर सोदतोत खोशयेन बरोन सगल्यांक म्हणटाव हॅपी फीस्ट फुलाची बेड भुरग्याची दिसता एक इस्ती मोसा पुर्वजांनी आमकां हें शिकोवन दवरला लिसा खरेंच आमकां सायबिणीचे आसा चोड देवसा मागता म्हूण ती सायबिणी आमचेर घाल तुजें बेसांव फुलाची बेड भुरग्याची दिसता एक इस्ती मोसा पुर्वजांनी आमकां हें शिकोवन दवरला लिसा खरेंच आमकां सायबिणीचे आसा चोड देवसा मागता म्हूण ती सायबिणी आमचेर घाल तुजें बेसांव डिसेंबराचे 25 जेजू आमचो जल्मलो तेगरायांनी भांगार धुप्स गोंड्रेस दिवन मुखार व्हेलो जेजू आमच्या मोगा पासत खंय सोसून कुर्सार मेलो शिकोण ताणें दिली आमकां म्हूण आपूण तो सोंपेलो जेजूच्या जल्माचो दीस आमची ती नातालां भुरग्यांनी जावं जाणट्यांनी जेजूक कितें दिलां मानादीक आमच्या पाद्रींनी जायते सुदारप केलां मागणें जेजूच्या जल्मा दीस भुरग्यांनी व्हरोंक फुलां जेजूच्या जल्माचो दीस आमची ती नातालां भुरग्यांनी जावं जाणट्यांनी जेजूक कितें दिलां मानादीक आमच्या पाद्रींनी जायते सुदारप केलां मागणें जेजूच्या जल्मा दीस भुरग्यांनी व्हरोंक